रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया लाज़िम करे वठो यौम अरफा 9 ज़ुल्हज जे रोज़े खे, छो त इन में अल्लाह ताला बेशुमार नेमतूं अता कयूं जेके तव्हां ॻणे न सघंदा, ला तइदाद। हुज़ूर फरमाया त 9 ज़ुल्हज जो रोज़ो यौम अरफा जो रोज़ो लाज़िम करे वठो। हाणे हीउ जेको अंगारो थींदो 9 ज़ुल्हज जो, इहो इंशाअल्लाह सभु इरादो कयो त रोज़ो रखंदव न इंशाअल्लाह। सुबुह जो 4 बजे वक़्तु ख़तमु थिए थो, 3:30 बजे उथी माण्हू रोज़ो रखे, अंगारे जो ॾींहुं हूअं ई मोकल आहे, सभु शयुनि खां आज़ादी आहे, रोज़ो रखी निमाज़ पढ़ी आराम करे वरी मंझंदि जो ईअं ॾींहुं बि गुज़री वेंदो। साल जे रोज़नि जो सवाबु हिकिड़ो फ़ाइदो। ॿियो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया त उमीद आहे त अल्लाह पाक हिकु साल गुज़िरियल सालनि जा सगीरा गुनाह ऐं हिकु साल ईंदड़ साल जा सगीरा गुनाह माफ़ फरमाए। माना 9 ज़ुल्हज जो रोज़ो 2 सालनि जा गुनाह माफ़ थियनि। हिकिड़ो मुदबिर गुज़िरियल साल जा गुनाह सगीरा माफ़ थींदा, ॿियो मुक़बिल ईंदड़ साल जा गुनाह माफ़ थियनि। तंहिंजे करे फरमायूं अफ़सोस आहे उन शख़्स ते जेको इन 9 ज़ुल्हज जो क़द्र मंज़िलत न करे। जीअं हिन 10 ॾींहंनि जी फज़ीलत ईअं आहे जीअं रमज़ान जे आख़िरी अशरे जी फज़ीलत, ॾहाके जी फज़ीलत, ऐं उन ॾहाके में वरी फज़ीलत आहे शब क़द्र जी, लैलतुल क़द्र वारी राति जी, क़द्र वारी राति जी। ईअं ई हिननि 10 ॾींहंनि में इन 9 ज़ुल्हज जी फज़ीलत शब क़द्र वांगुरु आहे। ऐं असां वारो ज़ोर वरी हिते दुकानदारी ते, हूअं दुकान जेको आहे सो 9 बजे ख़तमु, हाणे राति जो 10 ताईं खुलियल आहिनि, 12 ताईं खुलियल आहिनि, वरी 9 राति 10 राति ॾिसो त सॼी राति खुलिया पिया आहिनि। इबादत छुटी, ख़रीदारी हिन जे पुठियां, हालांकि अलाह जे हमद सना में लॻिजे। तंहिंजे करे हिन 9 ज़ुल्हज ते माण्हू कोशिशि करे रोज़े जो इरादो करे पाण बि रखे, पंहिंजनि बचड़नि खे बि तरग़ीब ॾिए। पोइ जेको रखे असांजी दावत जो असांखे अजुर मिलंदो। रोज़े में सिहत बि आहे, रोज़े में शिफ़ा बि आहे,